इंग्लिश काफी दो हमार बता बकरी चला कर दिस किना इब्राहिम चलो नहीं हां चौके रे रे घर चल बे चलो हम ना पढ़े तो ना हम ना पढ़े तो का कोली चलो पहले कलम दे हम ना भैया सुननी है नया मार साहब आइल बानी बड़ी गरम दिमाग के बानी अगर इतना हाला कइल जाई तो सब जना के व्यवस्था कर दे हाँ न मास्टर साहब आके का बिगाड़ ली है कितना मास्टर होइले गोइले आओ तुरंत आवे दे ए प्रेम ए गाना सुनाओ साचू हां हां ए संजय गाई गावना हौ गाला ठीक बा हां देखा हो ए अबहरा बड़े भता अबहरा बड़े भता यारवा माझा मारे मोंगोर चाहे सुमार पूरा माझा मारे मोंगोर चाहे सुमार पूरा माझा मारे अबहरा बड़े भता यारवा माझा मारे मोंगोर चाहे सुमार पूरा जागल गए अबहरा बड़े भता गाना गा रहे हो यही सब गाना गाते हो क्लास में हैं मार साहब रौरा पगला गइल बानी मार साहब राउर नीतीश कुमार वाला हाल हो गइल बा पिए वाला भीतर आ बेचे वाला बहरी ओइ लेखन गावल हलो ई आहू का तानी हम अच्छा ते में नीतीश कहां से आ गइले ई सब के कही नार में कूदे के त कुछ जेबो ए चुप हमरा के जानत नहीं खो लोगिन हम कितना टाइट मास्टर हई हम नया आइल बानी तो एकर मतलब ही ना भइल कि क्लास में कुछ कर लोगिन मन लगा के पढ़ा लोगिन हम जोन पढ़ाएम मन से पढ़े के पड़ी समझला लोगिन जी सर हां अब मास्टर वो दुगला लागो तरी मार साहब हां होय रौरा के दोगला कहता रे मार साहब रे तुम हमको दोगला बोलता है रे ए मार साहब रवा हिंदी मत बोली भोजपुरी बोली बड़ी निमन लागता पहले ई बतावो सन कि तोहनी के सब बीए लायक बाड़ा सन हई 8वां क्लास में का करता सर रे मार साहब ये सवाल के जवाब परे में दे सकता रे अच्छा तो ई बात बा अच्छा प्रेम तो तू ही बतावो हेते हेते होके हई 8वें में काहे बाड़ा लोगी ए मार साहब हां बोलो खी जानो ना पढ़ला के मारी बुझ गनी कितना तनी के पढ़ल लिखल बाड़ा सन बैठ देखा लोगी हई कहलो हन कि हिंदी में हमनी से मत बतियाई भोजपुरी में बतियाई बड़ी नीमन लागेला तो तारा लोगिन से हम भोजपुरी में सवाल पूछे आ ओकर जवाब तारा लोगिन भोजपुरी में दिया लोगिन ठीक बा जी सर तो सुना लोगिन तारा लोगिन से हम जनरल नॉलेज के यानी सामान्य ज्ञान के सवाल पूछे वाला बानी आ उहो भोजपुरी में ठीक बा मार साहब पूछी हां तो टाइम काहे के जियान करतनी पूछी मार साहब तुम बहुत बोलता है मार साहब भोजपुरी बोली ना अच्छा हाँ ढेर ना बोले के तो सवाल नंबर 1 हाँ तू बताओ उठा हां मार साहब पूछी हाँ तो ही बताओ स्कूल के परिभाषा का होला स्कूल के मतलब का होला स्कूल के मतलब इहे होला जहाँ जाके पढ़ाई करो जाला कुछ ज्ञान मिलेला ठीक बा बैठा हाँ अब तू बताओ स्कूल का मतलब क्या होला खड़ा हो जा अरे मुंह काता काता रहा बोलो रहुआ कहीं जाए के बा काज इतना तेजी में बानी अरे बोलो स्कूल के मतलब ई होला अच्छा? कि जहाँ सारा कमी उल्टा होला ए, चल बैठ साफ गधा भाई ए प्रेम तू बता देवी बताओ बोल बाबू बोल जी सर बताओ तानी सर स्कूल के मतलब होला जे हमारा के कूटल जाला आ हमारा बाबूजी के लूटल जाला चुप रहो सुन साफ है दिमाग का पैदल बा हैं इंग्लिश सवाल का जवाब दिया ला बैठ अब दूसरा सवाल हम पूछे जाते हैं तार लोग से
तो सवाल नंबर 2 ई बा कि महाभारत केकरा चलते आ काहे भई रहे के बताई। वाह, तो इतना लोग जानता। ठीक बा, पहले तू ही बतावा। मास्टर साहब महाभारत दुर्योधन के चलते भई रहे। अच्छा ठीक बा, बैठो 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 बैठो। ठीक बा, अब तू बताओ महाभारत काहे भई रहे। मार साहब के कहे के चलते भई रहे। ए, चुप बैठ बुर्बक। रामायण हो जे कह के चलते भई रहे हैं। चल ते बता, उठ उठ, चल ते बता। महाभारत सब कृष्ण जी के चलते बह रहे। सब तो ड्रामा उहे कोइले रहल है। बुझा गए बैठो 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 बैठो। प्रेम तू बतावा। जी सर। मार साहेब महाभारत भइल ही ना रही। अच्छा, काहे कि वो बेरा पुलिस रहित तो 5 गो एने से आ 5 गो ओने से पकड़ के अच्छा, अब थाना में बैठा के कुछ ले दे के फरिया गई रही मार साहेब। वाह वाह, सवाल के जवाब तो बहुत बढ़िया देले हो, लेकिन ई ना भाई। बैठ बैठ। ठीक बा, अब सवाल नंबर 3। हो तो सवाल नंबर 3, दूध काहे पियल जाला। हम बताते मार साहब। हाँ बताओ बताओ, तू ही बताओ। दूध से पियल जाला कि हड्डी मजबूत रही। चुप रहो लोग। अब बैठो बैठो, कौनो बात में दांत मत चियार डालोगे। हाँ तो तू बतावा, दूध काहे पियल जाला, तू बतावा। बोलो। मार साहब दूध ऐसे पियल जाला कि देह में खून बढ़ी। अच्छा बैठो। अब तू बतावा, दूध काहे पियल जाला। मास्टर साहब दूध ऐसे पियल जाला कि दूध में कैल्शियम होला। हाँ, बहुत अच्छा बाबू, बहुत अच्छा। बैठ जा बाबू, बैठ जा। सर हाँ हम बताई। बताओ। और सारा जाना गलती जवाब देले बालू। अच्छा। ई दिमाग के काम बा, दिमाग के। हाँ, तोरा लगे ढेर दिमाग बा। जी दूध ए से पियल जाला जो ओकरा के खाई ना जाला। चुप। अरे बाप रे बाप, ये तो खाली उल्टे जवाब देता थे, खाली उल्टे जवाब देता थे। बैठ बैठ। ठीक बा, अब सवाल नंबर 4। हाँ तो बताओ लोग, प्रदूषण के परिभाषा का होला। के बताई। हम आयो दादा फेरते ही बताओ बताओ। मार साहेब प्रदूषण अच्छा, प्रदूषण के भाई रहे। अरे दादा रे चुप रहो। बताओ। जौवन भगवान के हाथे मारल गईल। बाप रे, उल्टा जवाब। मार साहेब हाँ। आ प्रदूषण भाग निकलो। आप जानते नहीं ये घड़ी कहाँ रहता। मोटरसाइकिल में, कार में। यही से प्रदूषण जांच करावल जाला। दादा ये तो खाली उल्टे बोलो था। बट हमार दिमाग खराब हो गई। अब लास्ट सवाल को पूछे आ तोरे से पूछे आ केहू मत बोली। उठ बताओ कि पहले मुर्गी आई रहे कि पहले अंडा आई रहे। मार सब बताई। बताओ। पहले हाँ। नमकीन आई। अच्छा, ऊ के घरे। आ ओकरा बाद हाँ। बोतल आई। अरे दादा रे, तो ये सब बहुत आ बोला। ओकरा बाद हाँ। अंडा आई। अच्छा। आ जब ना हो रही तो मुर्गी आई। अच्छा। आ ओकरा बाद मार साहेब पील आई रहे। चुप। हम तो पगला कोई नहीं, तोहनी के पढ़ावल हमरा बस के नहीं के। हम पगला कोई बन के दादा, हम तो ना पढ़े तरीके। बस आगे तो